मान परिस नहीं, लहू तरतर तरतर निकलिस, घुसिया गे सत्यभामा, हई, ये दोकहा भगवान ल मार दिस दई कहात। हई नहीं, ओकर जी ल खिसियाए बर तो बान ले हे अपन बांह में। भगवान ल कोनो बान छिए सकही, लेकिन लीला हे वह। कन्हैया भुजा म बान लग गे, अउ बान लगिस त तो टप ले धर लिस गा। बबरे, जोर से पिराथे कहाथे भगवान, हई नी? सत्यभामा, हाँ, हाँ, लुगरा ल चिरिस अउ बांधिस, कहे लगे दोकहा भगवान ल बान मार दे, मरत ले मार दे, अजरहा ल किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जबान से तो ओतकी सुनना चाहत रहिस कन्हैया, हाँ, काबर वो धरती कंस हे। अब जब तक धरती च नी कही मरत ले मार दे कहिके, तब भामा सो नी मारे। सत्यभामा कहे लग गे, भगवान सल बान नी चला दिस, मरत ले मार दे, जिए झन किहिस। बस, ओतकीच ला देखत रहय भगवान। निकालिस चक्र सुदर्शन, ढील दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ढाईस गला उड़ा दिस चक्र सुदर्शन। हाँ, भौमासुर के नाश हो गे, भौमा ओती आगे। हई नी, मैं तोर शरण में हूँ महाराज। मैं पति ल लाख मनाएंव, लेकिन तोर से बैर करिस। कहे लगे भौमावती, हई नी, पाप के घड़ा भर गे, एकर मुक्ति मिल गे, हई नी। अब तो मोर शरण में हस ना, ते राज ल मैं आधिपत्य मोर नी करों, तोर बेटा बइठही भगदंत ह किहिस, हई नी। भौमासुर के बेटा भगदंत ल बइठा दिस, राज तिलक कर दिस। कोन हा? भगवान कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह प्रभु, ये तो विजय हो गए कहिके राज ल अपन अधीन कर लेते, हई नी, तिही राजा बन जाते, लेकिन ते मोर पुत्र राजा बना दे कहिके भौमावती भगवान के चरण वंदना करत हे। भगदंत ल कथे, देख बेटा, हई नी, हाँ, धर्म के राज बसाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर राज में कोनो जीव ला दुख मत हो, अइसे राज बसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगदंत कथे, हव प्रभु, तोर कृपा हे त मोला राजा बना दे त मैं तोर मर्यादा रखहूं, हई नी, धर्म के नगरी बसाहूं। एक काम कर, जतका कन्या ला अगवा करके लाने हे ते सब ला छोड़ दे किहिस। 16,100 झा कन्या मन ला ढीली तारा ला, सब झन आके डंडा सरन गिर गे। भगवान कन्हैया कथे, हई नी? हाँ, जतका कन्या मन आए हो ते अपन अपन राज में जाव, हई नी? आज से तुमन मुक्त हो। भगवान कन्हैया ल कथे, महाराज, हमन जवानी अवस्था में हमर मन के हरण करे हे, भौमासुर हरण करके लेग गे रिहिस कही, त हमन ल कोन बिहाव करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन ल त राक्षस हरण करके लेग गे रिहिस हे, ओला कोन विवाह करही? ये दुनिया अंगरी बतइया हे। त कइसे? गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। त कइसे? हमन तोर शरण में हन। कइसे? अब मन क्रम वचन से हमन तुही ल पति मानबोन किहिस। कन्हैया कथे, मैं नहीं ददा, झंझट में नहीं रहंव मैं। हई नी? आठ झन हे, तेमे तो कल्लई हो जात हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ तुमन 16,100 झन हो, तुंहर बर कहाँ के लुगरा कपड़ा? सब एक एक झन मनौती खोजहू त मैं मर गेंव मैं। नारी के स्वभाव होथे, ये आठ झन पटरानी हे, तेमे मैं हलाकान हो गे हों। कइसे? त तुमन 16,100 झन हो, तेला मैं सकहूं तुंहर सिंगार ल? त गा, हई नी, जे पही ते कही मोला, हई नी, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथरी। अइसन झंझट में नहीं रहंव मैं ह किहिस। मोला तो भगते मन से फुरसत नहीं हे, त नारी के सिंगार में मैं कहाँ भुलाए रहूं? हई नी, नारी मन कहे लगे, 16,108 नारी कथे, महाराज, मैं शरणागति पति हन, हमन फरमाइश नहीं चाहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु, एती ल देखना, वो अंते ल देखथस। वो गाड़ी ला, काली देखदार हो। प्रेम से बोल दुर्गा। एक जगह तो उसने पवन दीवान उठ के रेंग दिस। हव, हमन छोटे रहेन, कथा सीखत रहेन ओ दारी। ओ दारी मंत्री रिहिस ओ, ओला भोपाल जाना रहय, जेल मंत्री। अउ ई रोड गांव तीर हरे, गांव के नाम नहीं बताओं। अउ ई तीर तखार के, हे नी? अउ जग्ग चलत रहय गा। अउ उ डहर ले ओ दारी नावा टेस्की निकले रहय, टेस्की। कार वो, जीप, अउ गरगर गरगर जीप आई, तेला सब झन उला देखत हे। सब जनता वो जीप ला देख, "अई, वहाँ देखना यार, छेपकी वाला कार का है।" अब एती पवन दीवान जी बोलत रहय, "जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी।" ओतकी जुवार टेस्की आ गे, सब जनता वो टेस्की ल देखिन, पवन दीवान जी उठ गे, वहाँ कर रेंगे। जनता मन एती ल देखिन, "या, कहाँ चल दिस महाराज ह?" कथे, "उठ के रेंगत रहय वो।" गांव भर के पांव परिन, "कइसे उठ गे महाराज?" कथे, "मोर कर समय नहीं भइया, मोला भोपाल जाना है।" अउ वो टेस्की ल लानो, उही कथा कही कि। ता गांव भर के फेर पांव परिन, त वो कथा बोलिस, "भई, कथा अनमोल हे, ध्यान कथा म रहय, अंते मत देखो।" कइसे? ओ 16,108 कन्या रिहिन ते मन कहे लग गे, महाराज, हमन ला सिंगार नहीं चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, मोला धन दौलत चाहिए, न सिंगार चाहिए, केवल आपके प्रेम चाहिए महाराज। हमर शरणागति पति है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरणागति, ते जैसे राखबे तैसने रबो, लेकिन हमर पत ल राख दे महाराज। हमन ल हरण करके लान ले रहिसे, अउ कते राजा हमन ल बिहाव करही, हमन तोर शरण में हन। ते जैसे राख देबे, अइसने जीवन ल बिताबो। त जे भगवान सन हे, तेला कोई चीज के कमी होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कर एक चीज के याचना मत करो, है नी? हमन एके ठन ल मांगथन, अइसने मोर बन जाए, तहन ओ पार अउ नी लागे कहीं। भगवान से मांगना है त का मांगो? साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, ना साधु भूखा जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान वो सब चीज ला पूरा करही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा कहे लग गे, ये लड़ाई म आएन त अउ गड़बड़ होगे दई। इहाँ आठ झन रहेन त हिजगा पारी होथन, इहाँ एक 16,100 झन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे ले चलो रे भाई, है नी? भगवान द्वारकापुरी लेगे लग गे अउ लेगिस त बलभद्र सुन डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा बलभद्र सुनिस कथे कन्हैया अउ नारी लाने हे, के झन? एक झन दू झन? कथे एक झन दू झन नहीं, वहाँ 16,100 झन। अरे, अतक नारी ल का करी? कहे लग गे, है नी, 16,100, है नी, 100 कन्या। कहे लग गे, भैया, एमा शरणागति पत्नी हे, त अइसने कइसे स्वीकार करबो जी एला? कइसे? अरे, दाम्पत्य सूत्र जुड़ही तब तो तोर पत्नी कहिके जानही। अइसने लानबे त भौमासुर तो झलोक राखे रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, दुनिया जाने, ओला स्वीकार करबे तब तो बनही, त कइसे करे लागही? कथे भौंराए लागही। है नी? ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई काकर या?" "अई कन्हैया के।" "अई त ओकर तो अउ गुड़ नरियर खा, तोला का कने दुखाही, चल गुड़ से मतलब।" के झन कहाँ लाने वा, लड़ई गे रिहिस तेती रानी लाने हे कथे, के झन लाने हे कथे, 16,100। अई अतका कनिया? कथे हव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ 56 करोड़ यदुवंशी एको कनिया हे, कइसे? हाँ, सब पहुंचिन ददा, है नी, 16,100 झन कन्या मन बइठे हे, इकरे मन सन फलदान होही कन्हैया के, है नी? हव, हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे, कभू दिन ले फलदान करहू ते एक हाथ। अब बेटी मन इही त आ जाए के रद्दा नइ बनही गा, दू चक्की गुड़, वो बंटइया ल हलाकान कर देथे, "ये गा, ये एकर बांटा, ये गा, एकर बांटा, ये गा," कथे त एक दोना नइ हो जाथे वो गुड़ ह। लइका देखे रथे, "देन दाई गुड़," कथे, "चुपे रे दोकहा, बिना चाहा बनाबो हम," कथे। चाहा बनाए बर सकले जाथे। हमर गांव में इहां त गुरेच नइ खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर दूल्हा के मड़वा, अउ एक डहर दुल्ही मन के मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 16,100 झन कन्या बर एको कनी मंडप लागिस होही। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बीड़ही त बांची, तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी चढ़े लग गे। हिंदू में 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरण। छट्ठी मद मउहा मत पी, अउ लइका के संस्कार मत बिगाड़ो, बर बिहाव मत पी, अउ पी डारे त तोर मुंह टार, मड़वा घर में मत झगरा करे बर। त मरनी हरनी में नी छोड़े अजरहा मन आजकल। काकरो दई ददा मरे हे, लोट मद पिए। अउ पी डारे त चुपे नी रहतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आए गऊ कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो केहे के लाइक। वो जियत जियत मर गे हो। तो नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बारात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं त अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। सुंदर सजे हे, तोरन पताका लगे हे, भगवान गली गली चले लग गे। आवत हो यदुनंदन गली गली। आवत हो रघुनंदन गली गली। भगवान कन्हैया गली गली चले लग गे दूल्हा के रूप में। मन आनंद हे, सब देख के खुश हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान।